डीजे राज प्रोडक्शन व उसकी टीम की तरफ से सारे भाइयां ने राम राम। इब ताईं आपने दो एपिसोड देखे हैं, चालबाज औरत ने दो भाइयों को किया अलग। दोस्तों, हम इस तीसरे एपिसोड की शूटिंग करण लाग रहे हैं और किसे कारणवश अपने नादान जी, जो राकेश के बड़े भाई का करैक्टर निभावैं थे, वे आण कोनी पाए। उनकी जगह आज नारायण एक नए कलाकार आए हैं। एक दो एपिसोड में तो वैसे उन्होंने काम कर लिया पहले, लेकिन बहुत ही अच्छे कलाकार हैं। उन्होंने बखूबी बहुत अच्छी तरह निभाया है और इसे प्रकार तै अपना प्यार और आशीर्वाद हमने देंदे रहियो। और इब हम इस घर में नू देखांगे, राकेश के जा पाछे इब के करेंगे, अगला कदम के ठावेंगे राकेश के भाभी और भाई। चलो इस घर में देखांगे। अरे, रुपये दे। रुपये मैं कित तै ल्याऊं? तेरा परसों 900 रुपये तेरे। तन्ने के बेरा मेरे कन 900 रुपये? हाँ, ये 700 रुपये रह रहे हैं। अच्छा, तो वो 200 रुपये तू काढ के ले गया है? प्रत्यक्ष में प्रमाणों की आवश्यकता ना होंदी, मन्ने रुपये दे दे। चलो। मेरे कन कोनी रुपये, चलो, ठीक बात ना करे, क्या तो कोनी? मेरे कन कोनी। फिर क्यां तै बुलाया था रुपये कोनी? मन्ने रुपये दे। मेरे कन कोनी ना, कह दिया। तू रुपये ला के दे, मेरे कन कोनी, बेकाम ये वो कर लग रही। रुपये ला के दे दे। ना, मेरे कन रुपये, रुपये। मैं दूंगा, ना, कहने। मैं दूंगा रुपये। क्यां तै मसोड़ै है? क्यां तै मसोड़ै है? रुपये क्यों कोनी देंदी फिर यार? देऊंगा मैं रुपये। छोड़ मेरे भाई ने। तन्ने लुगाई सिर पर चढ़ा लिया हो। थम मारोगे मेरे भाई के? इब चला जा आड़े तै। गाम में बड़ के थारे पां काट ल्यूं मैं। बुलाया क्यों था, ना खर्चा उठता तो? बन के सब साहूकार। आजा, आजा, आइए गाम में, ना मैं बताऊंगा। तू आओगा म्हारा गाम में आणा जाणा, देख्या ने। इब दिख गया, पर तन्ने सिर पर रख्या है यो। मन्ने के सिर पर रख्या, बिगड़्या बागड़्या हाथ गेर दे। बिगड़्या बागड़्या ठीक है तन्ने यो। बिगड़्या बागड़्या। अर मेरे कन तो एक गलती और हो रही जी, मन्ने माफ कर दो। के गलती के पापण, या भी बता दे कि के कड़े पकड़ जाता है यो। वो दिन राकेश ने दारू दूरू ना पी, विष्णु ने मन्ने मिलके उसके ऊपर ढोंग रचा था, ताकि उसके प्रति आपका मन में फूट हो जा और विष्णु के प्रति आपका मन में प्यार आ जा। अरे पापण, तन्ने बहुत मोटा जुल्म कर दिया, ऐसा तो पिंगला ने भी कोनी करया। तन्ने तो पिंगला तै भूंडा काम कर दिया, कौन सा कुएं डूब के मरूं? कोई ना जी, मेरी गलती हो गई। चलो राकेश ने टोह के ल्यावांगे किते, मन्ने के ढूंढूंगा मेरे भाई ने? के ढूंढूं? आड़े ही पाओगा जी, किते लो तो रहे। चलो, टोह के ल्यावांगे राकेश ने। आ जाओ। के ढूंढूंगा मेरे भाई ने? माफी मांग ली जी राकेश से। ले लो, कड़े कड़े ढूंढा? मन्ने तो तिस लाग्या ही। तिस लाग, चाल डेरे में पीवां पाणी। मैं एक बार मंदिर में अरदास लगा लूं, हैं? राकेश मिल जा। ठीक है, लगा ले, मैं तेरे बाबा घर बैठा हूँ। जो कोई आया शरण तुम्हारी, मिट गए सब संताप। हम तो सेवक आपके, सब सुख हमारे आप। जय जय जमादार जी बाबा। बाबा, आप तै तो कुछ छुप्या नहीं रह रहा बाबा। मेरे तै जो गलती हुई, मन्नै माफ कर दो बाबा। मेरे देवर नै उल्टा ल्या दो। मन्नै आज तक न्यू सुणी के समाधियां पर तै कोए खाली नहीं गया, के मन्नै उल्टी लौटाओगे के आज आप खाली? जय जय जमादार जी बाबा, भानु लपट सी तेज है आभा, शिव शंकर के हो अवतार। और बाड़ी हो रखी है। थोड़ा है वर्षा ही बताओ। वर्षा से नमो नारायण। हाँ बच्चा, किमें परेशान दिखै है? के परेशानी बाबा, भाई लिकड़ रह्या घर तै। और आगे थम जाणो हो। हाँ, हाँ। थारी माया है। इस समाज में तो कोई खाली हाथ तो कोई नहीं गया है। यो ऐसा बाबा जमादार अपने भी भली करनी है, ठीक है ना? सुच्चा पाणी पी ल्यो, अर माई नै बुला ले, उसे ले रे भगत, सुच्चा ल्या के दे दे ना। आ जाओ। आ जा बच्चा। भाई राकेश, पर ये कौन सा भाई क्या करेगा? तू कित गया था मेरे भाई? राकेश, मन्नै माफ कर दे, मेरी गलती होगी, मन्नै आपको कुछ कह दिया। कित गया था तू? तन्नै माड़ी सी कौन सा थी मेरा भाई क्या करेगा? मन्नै छोड़ के चला गया तू। सत्यानाशी, मन्नै एकला छोड़ गया। राकेश, मन्नै माफ कर दो, मैं अपनी करी पर शर्मिंदा हूँ। अरे चलो, इब घर नै चलो। भाई, घर नै तो मैं कोन जा। ना भाई, चलना पड़ेगा। घर नै कोन जा भाई। ना भाई। भाभी, घर नै कोन जा। नहीं, घर नै क्यों कोन चालो? चलो घर नै। क्यां तै कोन जान, कड़ै कड़ै धक्के खाए। भाई, घर नै तो जाना पड़ेगा, उस गृहस्थी है ना, गृहस्थी। हाँ बाबा। हाँ, तो घर नै जाए, तो कोई बात कोन। चलो घर नै चलो, राकेश। जाना पड़ेगा। और ये इतनी क्या है, तो जाओ घर में। चलो छोटे भाई। माफी मांग ली ना, और क्या है? बाबा, आज भरोसा हो गया मन्नै के थान पर तै कोई खाली ना जाया करे। ना हो, खाली कोन जा बाबा। ना बाबा पूरी करे, हाँ। बाबा पूरी करे, मैं कोनो काम ना।